विधायक जी। ना ना, का विधायक बा भाई केहू अपना बना ली। तो एगो विधायकवा एगो हमारे गांव के पाड़ा के नाम हटे। ओकर दू गो लटकल बा, जोना में दू गो लटकल ए घड़ी बोलत रसन ढेर। बीचवा में एगो लमको बा लटकल, उहो बोलता ढेर, जोना के केहू जानत नहीं खे। शायद मैनेजर ह कहीं के, मैनेजर मैनेजमेंट देखेला थोड़ा बहुत। उहो तनी मनी बोलता। बाकी हई दू गो जोन लटकल बड़ा सन दोनों थाम के बैठल बड़ा सन, ई दोनों बड़ा बोलत रसन। तो पवन भैया के टीम के तरफ से आ गई बा रिप्लाई, बहुत तगड़ा रिप्लाई ये आई बा कि भैया अब ना लाइव लाइव खेले के दिन गई। अब लाइव लाइव तू लोग खेलो, हमनी के लाइव लाइव ना खेलब जा। अब जहाँ मिलबो लोग ओइजा काड़ब जा। तो कढ़ाई के प्रक्रिया अब चालू हो जाई, अब बहुत जल्दी चालू होई। आ तारा लोग के कढ़ाई ऐसा हुई नो कि तारा लोग के मने में बुझात होई कि का हम कर देनी, कहाँ खुदिया देनी। इस बार गलत जगह बिरनी में खोता में हाथ दे दिला बड़ा लोग। अतना डंस लागी नु, अतना डंस लागी कि मुँह के मुँह बानर हो जाई। ठीक बा। आ दोनों जना के टकलिया जने को बोलत जना के माथा पर 4 गो बार नहीं के कहता पवन भैया के मार रहो जा, पवन भैया के नोच लियो, आवा ना पवन भैया के नोच लियो। साले ना मुँह देखेला ना मारे लायक वही वाला बात बाटे। देखहूँ में तनी मनी होगे के चाहिए, बोले के लूर नहीं के तनी मनी बगल से सिखावता एगो तो टुसु टुसु बोलत रह। अरे पहले बोले सीख ल सब साला एकदम माने अनपढ़े हमारे बैठल बड़ा सा गा ओइजा ओइजा माने कोनो ठीक नहीं कस, जैसे वो तैसे सब लाइन लाइन से सब सही बड़ा सा। अरे एगो तो ढंग के रख अपना भेरी, जौन तनी मनी बोले तागड़ा, जैसे विशाल सिंह तनी कर ले तरह नीचे से डालो तरह एकदम मुँह से निकाल देता रहे। वैसा कुछ रख सब व्यवस्था, ऐसे कैला से ना होई। ऐसे लाइव में आके बुझात होके नु कि कितना बड़का ई 30 मार्खा भइल बा। लोग एगो गाड़ी में बैठ जाता, लोग लाइव चालू कर लेता, लोग 4 गो कमेंट आ जाता नु तो बुझाते कि आई हो दादा हमरा से बड़ा तो केहू होइए नहीं खे। हम तो तूफान बनी है, तूफान तारा लोग निकल नीचे से सलाई बराई नु तो एकदम रॉकेट बन के आकाश में जिगो लोग। ठीक बा भाई लोग, तनी रिलाई चालू रखिए लोग कमेंट में, तबे मजा आई वीडियो बनाए पे। कि रिलाई के वीडियो लगातार आई, 1 मिनट कमी ना छोड़ल जाए। जय भोजपुरी, हर हर महादेव।